जी हम साथियों, ग्राम काविलपुर, पंचायत जयपुर, वार्ड सदस्य पद के प्रत्याशी भाई नरेश सिंह, जो कि कर्मठ, सुयोग्य, समाज सेवी, शिक्षित प्रत्याशी है। तो आप सभी को फिर से नरेश सिंह को ही जिताना है। जन जनता के है बतिया सुनाए भैया पहुँचावे के बा। जन जनता के है बतिया सुनाए भैया पहुँचावे के बा कि अपना नरेश सिंह के विजयी बनावे के बा कि फिर से नहीं के विजयी बनावे के बा। जी हाँ, नरेश सिंह का कहना है काम किया हूँ, काम करूँगा, झूठा वादा नहीं करूँगा। और ये कहना है आपके अपने भाई नरेश सिंह का। और इन्होंने अपने वार्ड में इंदिरा आवास, घर घर नल जल योजना और ऐसे अनेकों कार्य अपने वार्ड में करवाए हैं। अपना वार्ड 6 में होई खूब विकास हो, पूरा करी है भैया सुना सबका के आस हो। ग्राम काविलपुर में होई खूब विकास हो, पूरा करी है भैया सुना सबका के आस हो। ये गौरवादा सुना सबका के मिल के जीतावे के बा। ये गौरवादा सुना सबका के मिल के जीतावे के बा कि अपना नरेश सिंह के विजयी बनावे के बा कि फिर से नहीं के विजयी बनावे के बा। जी हाँ साथियों, तो आप सबों को एकजुट होकर भाई नरेश सिंह को ही इस बार भी विजयी बनाना है और अपनी वार्ड सदस्य पद पर फिर से नरेश सिंह को ही जिताना है, क्योंकि नरेश सिंह है तो विकास संभव है। दिल खोल के ना के करी हो सपोर्ट हो, कहेला सबे इनके दीह असो वोट हो। दिल खोल के ना के करी हो सपोर्ट हो, कहेला सबे इनके दीह असो वोट हो। भैया के चारू ओरी विजयी के झंडा लहरावे के बा। भैया के चारों ओरी विजयी के झंडा लहरावे के बा कि अपना नरेश सिंह के विजयी बनावे के बा कि फिर से नहीं के विजयी बनावे के बा। जन जनता के है बतिया सुनाए भैया पहुँचावे के बा। जन जनता के है बतिया सुनाए भैया पहुँचावे के बा कि अपना नरेश सिंह के विजयी बनावे के बा कि फिर से नहीं के विजयी